गारोपाड़ा, जिला अलीपुरद्वार, पश्चिम बंगाल में हो रहा है महापर्व सोहरई, जिसे गोहाली पूजा भी कहा जाता है। गारोपाड़ा के विभिन्न इलाकों में हमने देखा, यहाँ पे मूल आदिवासी जो समुदाय है वो लोग सोहरई पूजा करते हैं। संपूर्ण घर आंगन साफ सफाई किया जाता है। सुबह घर का मुखिया एवं स्त्री स्नान कर साफ वस्त्र पहनते हैं। गाय बकरी को नहलाया जाता है, तेल एवं सिंदूर लगाया जाता है। सोहारी पूजा में गए जे हमरे घर जे पूजा करल जाएला माता पिता और लक्ष्मी कर पूजा है। तो लक्ष्मी कर पूजा में गए महिला मन के हमरे मन ढुके नहीं देविला, खाली पुरुष मन बेटा छुआ मन इतने बेर हमरे मन खान पियान करेला। और जे हमरे मन दूध दुहिला, दुख बीमार वाला मन मगे एक पो दूध लगे बा, एक पो दूध लगे बा, के कहने कहना हमरे मन बीमारी वाला मन के हमरे एक एक पे करके हमरे दे देवेला। लेकिन बीमारी वाला मन से हमरे पैसा नहीं लेवेला। पूजा धजा में भी दूध मांगे, पूजा धजा में भी हमरे मन दूध के पैसा नहीं लेवेला। हमरे लक्ष्मी के नाम से हमरे दूध के हमरे दान कर देवेला। महिलाएं एवं पुरुष चौक पुरते हैं। तैयार चौक में गाय को खड़ा किया जाता है और उसका पूजा होता है, साथ साथ गाय को खिलाया जाता है। गाय का जूठन को सभी घर परिवार के सदस्य खाते हैं, उससे अनेक प्रकार की रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ती है। और एकर से का फायदा होला घरे में? घर में बहुत कुछ फायदा है। जब गोहाली पूजा और कर दिल हमरे के घर में सुख शांति अच्छे रहेला, सब मजा से खैल पील खुशी से पूजा कर कुराई के हमरे माना अगर मानसिक तनिक शांति है। घर घर जे गाय बछरू है वह हमर के तनिक मन में शांति लागेला।